राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, दिन के शुरुआत के साथ मैं अपन व्लॉग के शुरुआत करत हूँ। तो चलो फिर बने रहो अपन ह व्लॉग में, और दिन भर में जो कुछ भी होही संगवारी हो, मैं आप मन ला दिखाहूँ। तो चलो फिर। तो संगवारी हो, एला कहिथे रामफल, और एकदम मस्त पक गे हे, है ना, बहुत टेस्टी। पेड़ में पके वाला बहुत मस्त लगथे संगवारी हो। हमर घर हवे पेड़ कर, देखो, ये देखो। रामफल। ते कैसे कढ़ाई में खात हस चाउमीन? हैं? नवा स्टाइल नूडल्स खाए के। कढ़ाई में खाथे त शादी में पानी गिरथे कहिथे हो। पोषण के शादी में गिरही, ते खाबे त। तोर बर मम्मी खात ना, तोर बर। कैसे लागत हे? बढ़िया। एकदम घटिया। तोर से कौन पूछिस? संगवारी हो, घटिया लगत खात हे, तेकर से चाउमीन ला वापस ले लेथन। दे, दे ना। अरे यार ना, चोरी का सबके। तोला कैसे लागत हो? ठीक लागत ना? मत खावा। मस्त यम्मी। मैं बना। अच्छा तो रिवेज कर। तो संगवारी हो, ये एक दिन पहले के वीडियो क्लिप हरे। हमन आए रहे हवन चमन भैया के शॉप में, है ना, जहाँ पे बहुत सारा चश्मा वगैरह मिलथे संगवारी हो, और पावर वाला चश्मा भी बनथे। तो यहाँ पे मम्मी के लिए हमन चश्मा बनवाए बर ही आए रहेन। तो सबसे पहले यहाँ पे आके पावर चेक करत हे संगवारी हो। पावर के हिसाब से फिर ओह चश्मा बनाही, तो चेक भी करथे और चश्मा बना के भी देथे संगवारी हो। मैं जो चश्मा लगात हूँ वो भी यहीं से खरीदे रहे हूँ मैं हा, है ना। पावर चश्मा नो हे संगवारी हो, मोर वाला चश्मा हा हरे, ऐसे ब्लू लेंस वाला हरे, मोबाइल वगैरह, कंप्यूटर वगैरह चलाए के लिए काम आथे संगवारी हो। तो देख सकते हो यहाँ पे अभी चमन भैया चेक करत हेवे, है ना, ओकर बाद फिर चश्मा बना के दीही। तो संगवारी हो, आप मन ला भी अगर पावर चश्मा बनवाना होही या ऐसे ही चश्मा खरीदना होही, तो आप मन हा चमन भैया के शॉप में विजिट जरूर करहू। गार्डन चौक में हे संगवारी हो, है ना। शारदा चश्मा के नाम से आप मन ला गार्डन चौक में शॉप मिल जाही संगवारी हो। वो तीन बड़े बड़े दिखा तो बीच बस नहीं दिखा। बीच में थोड़ा अच्छा, अच्छा लगे ना, जो राइटिंग जो लिखा है ना, A B C D। हाँ, वो में तो क्लियर दिखा। एमा अच्छा दिखा, इसके पहले लगाए थे, एमा अच्छा दिखा। खाते वाला? संगवारी हो, एती देखो, बल्लू भैया आए हे। हाय, हाय बल्लू। संगवारी हो, जब गाना निकले रहिस हे बल्लू वाला, तब से रखा है बल्लू भैया के नाम बल्लू। एकर मन के भी नाम बल्लू थे, ये भी बल्लू है, और ओती मम्मी बल्लू मम्मी, और ना एक झन ना हंसा बल्लू। बल्लू दीदी। बल्लू दीदी। तो संगवारी हो, टाइम से हमन के सब झन के नाम बल्लू रखा हेवे, है ना? लेकिन कोई नहीं बोले, हमी मन बस बोलथन। तो आप मन कमेंट करके मत बोलू भाई बल्लू बल्लू कहिके, सिर्फ हम मन के लिए हरे नाम ह, है ना? तो बहुत दिन बाद आए संगवारी हो, शादी के बाद पहली बार मिला है ना? दो, तीसरा बार, एक बार और आए रहे। मैं रहे हूँ? याद नहीं आत हे। तो आज आए हे भैया हा, देख सकते हो पूरा महाकाल के भक्त लगत हे ना एकदम, शर्ट वर्ट पहने हे। ता कुछ कहना चाहत हो? हाँ। का? श्री शिवाय नमस्तुभ्यम। और कुछ? बस, बस। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो। और का करके थे? और जतका भी कीथे उतना करो। तो संगवारी हो, मैं जस्ट अभी कॉलेज से आया हूँ, है ना, और चेंज करके खाना पीना खाया संगवारी हो, पेपर दिला के आया हूँ। आज के पेपर इंग्लिश के पेपर रहिस हे, ओके ओके बनिस हे, है ना। तो कल हरे संगवारी हो महाशिवरात्रि 8 तारीख, तो कल के लिए मम्मी ओती तैयारी करत हे, चलो दिखात हंव आप मन ला। लीपत पोतत हे संगवारी हो, है ना, चूना लीपत हे कल के लिए। चलो दिखात हंव आप मन ला। एती लीप डाले हस का माँ? हाँ, ए पार ला लीप डाले हस? ए पार ला। शिवा, कइसे हिलात हस मुड़ी ला? ना तेज आवाज हे तोर। कान ला फाड़ देबे का मोर, हैं? कान ला फाड़े के इरादा हे का शिवा? पेटलू, हाँ, पेटलू। बोल तो शिवा। जय जोहार कहि दे, जय जोहार। ये काय रे? ये काय? मुड़ी ला हलात हे। स्प्रिंग लगे का शिवा तोर सिर में? एक बार हिला के छोड़बे तो दे, हले ल धर लेथे। देखो संगवारी हो, हमर शिवा मुड़ी में स्प्रिंग लगे हे। एक बार हला के छोड़बे तो हले ल धर लेथे। ये देखो। ये देखो, डांस कर रहा है मिठू। सीटी बजा दे लल्ला, सीटी, सीटी बजा दे तो। अइसने सीटी बजाथे रे। एती देख ना रे, एती देख, एती देख। ए दे, देख तो। कोन हे ओदे? ओदे कोन हे मिट्ठू? ओदे तोर जइसे। ए संगवारी हो, जेन डाहन कैमरा रहिथे, ओ डाहन कभी नहीं देखे, उल्टा साइड ही देखथे हमेशा। देखना रे, एती देखना रे। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हेबे और देखे हो हमर आंगन के अभी का काम चलत हे ना, चूना उना लिपत संगवारी हो कल के लिए। कल महाशिवरात्रि हरे ता तैयारी करत मम्मी हा घर ला थोड़ा सा साफ सुथरा और डेकोरेट करे के। तो आप मन के घर में करथे कि नहीं संगवारी हो शिवरात्रि, महाशिवरात्रि के दिन साफ सफाई, मतलब ओकर लिए चूना उना लिपथो कि नहीं, तेला बताहू कमेंट करके, ठीक है। तो आज के व्लॉग ला इतना ही रखबो संगवारी हो। मैं हा एक ही दिन के व्लॉग नो हे, है ना, अलग अलग दिन के थोड़ा थोड़ा क्लिप बना बना के मैं हा एक ठो व्लॉग बनाए हूँ, काबर कि अभी एग्जाम चलत हे, त मैं हा कंटिन्यू व्लॉग नहीं बनात हूँ संगवारी हो। खाली टाइम में थोड़ा बहुत जो भी बन पाथे, ओला मैं हा शूट कर लेथों और फिर आप मन के लिए व्लॉग बनात हूँ, ताकि आप मन ला मैं कंटिन्यू कुछ ना कुछ थोड़ा बहुत दिखा सकूँ करके, है ना। वरना अभी पेपर हे तो मोर 2 महीना चलही संगवारी हो, अगर मैं एकदम परमानेंट छोड़ दूँ अभी 2 महीने के लिए व्लॉग डालूँ ही नहीं, तब फिर तो आप मन तो मोला भूल ही जाहू 2 महीना में, है ना। एकर सेती बीच बीच में आप मन ला मैं हा थोड़ा बहुत वीडियोज़ वगैरह दिखाहूँ संगवारी हो, डालहूँ व्लॉग वगैरह। शॉर्ट वीडियो तो मोर डेली आथे, आप मन देखत हो, है ना। तो शॉर्ट वीडियो के मजा लिए करो संगवारी हो। वैसे बहुत झन संगवारी मन जेमन मोला इंस्टाग्राम में फॉलो करथे ना, ओमन ह शॉर्ट ला पहले ही देख डले रहिथे, काबर कि इंस्टाग्राम में पहले ही डलाथे, ओकर बाद फिर यूट्यूब में डलाथे। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला इतना ही रखबो। आप मन ला कैसे लगिस हे व्लॉग ह, कमेंट में जरूर बताहू। और अच्छा लगिस हे तो लाइक कर दू संगवारी हो, और चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करू, ठीक है। तो चलो फिर मिलबो सीधा नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।